वाल्मीकि रामायण में कथा ईंदी आहे कि हनुमान जी महाराज जेॾीमहिल लंका वया समुद्र लांघे करे, तो जेकी वानर सेना बीठी हुई लंका जे हिन पार समुद्र जे हिन पार, हनुमान जी महाराज चई विया कि तव्हां कोई भी वापस न वञिजो, वापस असां गॾु हलंदासीं। चओ हरे राम, तव्हां हिते बीहजो, इंतजार कजो, मां बस झट वयुमि, वापस ईंदुमि, पोइ गॾु हलंदासीं राम जी वटि। छाजे लाइ चयो ख़बर अथव? छो जो हनुमान जी महाराज चयो अगरि हे सभु हली वेंदा, मां पोइ ईंदुमि सीता मैया जो पतो करे, त केवल मुंहिंजी वाहवाही थींदी। चओ हरे राम। राम जी केवल मूंखे धन्यवाद कंदा, केवल मूंसां प्रेम कंदा, पर न न, हिननि बि त साथ ॾिनो आहे। हे हनुमान जी महाराज जी सोच। चओ हरे राम। मुंहिंजी साराहना न थिए, हिननि वीचारनि बि त महिनत कई आहे, हेसिताणी आया आहिनि सभु, तव्हां बि जो गॾु हलंदासीं। हनुमान जी महाराज जेॾीमहिल लंका मां थी आया, वापसि आया, त हिकु हिकु वानर जेको आहे राम जी खे हनुमान जी महिमा करे, महाराज असां कुझु बि न कयो आहे, असां त बार बार थकिजी पिया पयूं, असां त वेही पिया रहूं, हे त तव्हांजा जेके हनुमान जी आहिनि, हा हा, हिननि में एॾी शक्ति आहे, तव्हांजी कृपा सां इहे ई समुद्र लांघे करे विया अथव। चओ हरे राम। हनुमान जी महाराज हिकिड़े कोने में बीठा हुया, उहे चवनि न न न, बसि सभु राम जी कृपा आहे, हिननि ॾाढी महिनत कई आहे, हिननि बि खूब ध्यानु रखियो आहे, हिननि बि खूब सेवा सहयोग कयो आहे। राम जी चवण लगा न भाई हनुमान जी, हे सब तारीफ़ था कनि त पक तव्हां में कोई विशेष ॻाल्हि त हूंदी। चयूं हा साईं, 7 समुद्र जेके हुया उहे लांघे हली विया, कोई कंहिंखे ताक़त ई कोन्हे, हनुमान जी केवल विया आहिनि। त उते हिकिड़ा कोई संत ऋषि मुनि वेठा हुया, उन्हनि छा चयो हनुमान जी खे ख़बर अथव? उन्हनि चयो हनुमान जी तव्हां ते राम जी विशेष कृपा आहे कि तव्हां समुद्र लांघे हली वियो। हनुमान जी खिलण लगा, चयो इहो कोई राम जी विशेष कृपा कोन्हे। चओ हरे राम। ये राम जी कोई विशेष कृपा कोन्हे कि मां समुद्र लांघे हली वियुमि। तो पोइ विशेष कृपा त राम जी मूंखे ये समझ में आई कि मां लंका पहुतुमि, लंका जी जेॾीमहिल हालत ॾिठी कि सोने जी आहे, अरे हिकु हिकु पिलर जेके खंबा आहिनि उहे बि सोन जा, हर शइ सोन जी, पर राम जी मूं ते अहिड़ी कृपा थी कि मुंहिंजो मन उते अटकी न पियो, मुंहिंजो मन केवल राम जी जे चरणनि में ई अटकियल हुयो। चओ हरे राम। थोड़ो सो वीचार कयो, केॾी गहरी ॻाल्हि चई आहे हनुमान जी महाराज। उहे चवनि था कि उहो सभु चकाचौंध ॾिसी करे मुंहिंजो मन भटकियो कोन, ई राम जी वॾी कृपा आहे कि मुंहिंजो मन जेको आहे राम जी जे चरणनि में ई अटकियल हुयो। असां थोड़ी सी चकाचौंध ॾिसी बसि गायब थी वेंदा आहियूं। चओ हरे राम। हा न, संसार जी कोई सुठी शइ बसि ओॾे ई लॻी वेंदासीं, पर चवनि था इहा भॻवान जी मूं ते वॾी कृपा आहे, राम जी इन खां वॾी कृपा नथी थी सघे कि मुंहिंजो हिनमहिल बि मन राम जी जे चरणनि में अटकियल आहे। एड़ी उन्हनि जी भक्ति हुई, कॾहिं दिखावो न कयो हनुमान जी महाराज। चओ हरे राम। असां बि प्रार्थना कयूं भगवान कृपा कयो असां ते बि, असांखे बि भक्ति मिले, नाम मिले, सत्संग मिले, सेवा मिले, सतगुरनि जो दर सदाई सदाई असांखे मिलंदो रहे, त हे भक्ति असांखे मिलंदी रहंदी।